भौजी ए भौजी कथी भेल? क्या तकारी दू ना भात खाए के भूख लाग गेल। हाँ घर नहीं बनल बसे सब दिन हमरा घर मांगे चली आवे कथी भेल? एकरा घर जे लुची से पकड़ लेने तेना हमरा घर मांग लेली त कथी भ गेल यहां से? मांग लेल त कथी भ गेल? दो नहीं देबो सब दिन हमरा घर चली आवे दो कितने ऐठ के बोली छे केना बचती त तो ऐठ के बोलते अब प्यार से कहबी त हम न समझबे, प्यार से कहबी त न बुझबे। प्यार के बात समझबे न करसी सब प्यार से जाओ हम जाजी पापा के कहे हैं पापा के सब दिन हमरा घर चलिए तो मांगे लागे अपना घर में लुच्ची छुती पकड़ लेने हव तुम जाइस बाबू के कहे लागे जाकलो से कोन बाबू के कहे के हां ये हमरा घर तू अब आइ दिन से कहियो कोनो बात मंगी त न दै से हमरा तकारी त अभी सुन पापा। हाँ पापा कदियो गेल ले दादा घरे हाँ तकारी मांगे हाँ और कनिया न देलक हमरा कला हम मालूम न केला न देलकी से तो तोरा कौन बात का दी बेलू प्यार से मंगला ही या मंगलिए प्यार से न देलकी कैसे तोरा घर में लुचि सिलाई गेल पहले लुत्ती छुच्छी लाई गेल से कहल का वो राजकुमार की ओकर पुताव हाँ। ओकरा पुताव के यते हिम्मत भगा नहीं हां आई ये तो पढ़ा लिखा के हम ओकरा ये बना देली कलेक्टर अब चारों भर हमर जगह जमीन हड़प हिया आ एक रात हमर बेटा चल गेली ओकर तरकारी मांगे तो तरकारी न देलक हां हम पूरा फैसला कर लेबी हम पूरा जते जमीन फैसला ले ले हड़प ले आई सब हम फैसला कर लेबी लाठी ला कर का। हां ले ला हां ला लाठी चल सार के जे होती से होती चल त चल ओकरा घर चल ना आ टाटी फरक सब न तोड़ तार देली त फेर की कहां गेल हो कन्या कन्या अन्ना सुन जा कथी भेल से हम कहे छियो हम बेटा जे आलिया के तरकारी मांगे तो तू का तरकारी करा न देल हुआ कला दी सब दिन हमरा घर चले मांगला कला दी तरकारी कदेवा कमा के देने ई सब दी तरकारी सब दिन तो ये आसमोस केकरा ऊपर हां केकरा ऊपर ह हम उतना बा के घर में गुजर कर छिया ये सब पूरा जे हड़प ले चाहू तोरा न कन को न शरम आबै छौ तो हमरा कथी कहे के बाबूजी के ने कह दे कथी कहे छै यारो है कथी कहे छै बाबूजी के तो हम कुछ जो ये जे आसमोस कर तू करे ना हम बेटा के तरकारी देली करे न देली हम नहीं देबे हमरा तरकारी हम नहीं देबे ना देबी मातम चढ़ेटा फोड़ देबू तोरा हम तो डर लग छौ हमसे लग छौ हमसे डर की लग छौ कथी के डर लगदी से फिर बच्चे से छोड़ दो नहीं मारो छोड़ दे भी कर दिया छोड़ दो नहीं तो हमरे संपत्ति है पढ़ा लिखा के कलेक्टर बना देलिए का ससुर के अब वो तो क्या पढ़ल को के मोटे मोटे जो चार ढोढो के जग ले जाइयो आई हॉस्पिटल में वही स्कूल में अब पढ़ाइयो वही रहते हाय जगह झगड़ा लगा देल की अब मोटा झगड़ा से बात ना करबो देलियो कथी के देलियो बाबूजी के आदेश तो बाबूजी के सब बात कहै छी हम बाबूजी के आप बताए ना बाबूजी के आप बताए ना सारे वो क्रम मातम चनेटा पोते पे छोड़ दो ये तो हम पढ़ा लिखा के लिए हम यही लगे छोड़ दो ना छोड़ दे भी हम एकरा हम बुझा छै एकरा बुझ ना है कोनो काहे बोला वहाँ गेल रहली अदालत में दौड़ी तंग उड़ गेली तो दुनिया भर के टेंशन जो है से हमरे सर पर कन्या कन्या हां बाबूजी खाना वाना बनल हो हां खाना बन गेल लावा पानी लावा ना हम कत कहै छी बड़का बाबू ने उहाल रहले के तो ओकर बेटा ले तरकारी मांगे तो हम ना देलिए तो लगी मारो बाबू आब के हमरा गार उरे देल के कहि बोल हमरे जमीन में से तो हम ही पढ़े नहीं छिए कहि के हमरे जमीन में छे हां बोल हमर आधा जमीन हर अपने छे तो कदी हर एक रंग के बास मारे बच गेले गाड़ी द के ओकरा हमरा फिर गर्मी चढ़ गेल मूर्ख आदमी है मूर्ख के कते समझाबो बुझला कखुन ते आलो अबे बकर गेले के ओकरा कुछो न लिखल ओकरा भक्तव जे ने खराब है बुझला अब होते कि हमरा हाथ से एगो दोनों बाप में से एगो मरते बस आधा थाना दौड़ी तर जे होते से होते देखल जाओ छोड़ भी न जानम ओकरा भैज बदमाशी गेलो के नहीं घर गेलो तो कोमर गेले घरे गेल होते रुका हम देखै छी ओकरा हम भैया ओ भैया हां ओ की बात थी तोरा हो कथि भेलो तोरा की बात है उनटा तू ही चार के बोल से की बात है हां कथि भेलो तोहर पुतौ से तरकारी मांगे गेलू हम बेटा तो ये ठोप तरकारी न दलको हाय ए लिया तू पहले ने बता चल ना ए ने हां कथि भेलो कथि कहल को हमर कन्या तोरा एकरा से तरकारी मांगे आलू हम बेटा हां हमरा बेटा के तरकारी न दलको अब उनटे हमरा बेटा की काजी तोरा घर में लूटी छुछी लाग गेल हो हाय तू तो ठीके कहल को
ठीक है कहल तू ठीक है कहल को। आई मुठे के मुठे जे ढेउआ जे स्कूल में भेजी रहली ऊपर लगे अब मोटे के मोटे चार जो ठोठो के दे रहली हुआ हाँ। आई ता तो पढ़ा लिखा के तोरा ये हेते वे वो मुठे के मुठे देले छो तो क्या देले हो चुप चाप रख देले हो के तू देले छो अलबत्त ए तो- बेइज्जती न करा लाठी देखिए, लाठी देखिए तो तू। भैया क्या देले? कति तू बुझ गेल तू क्या देले? तोरा कमजोर आई, बुझा हम यात्रा बा के घर में गुजर कर जा तू यात्रा बा के घर में गुजर कर जा ये तो संसार पूरी से हम हाँ। पढ़ली लिखली हम हाँ। आज जमीन सब तू रखबा अपने ढेउआ से तो केकरा ढोवा से हम ढेउआ से हम अपना मेहनत से हम जेठ रही हम गार्जियन रही हम तो पढ़ल जेठ रहला तो तू अपना लागी हमरा पढ़ाला कि हमरा लागी पढ़ाला तू हम अपना लागी जैसे उड़ली पढ़ली हम अपने लगी पढ़ेली यही कर लगी कथी कर लगे यही कर रही एक छोट तरकारी न देबे लगी कथी लागी देतो तरकारी हैं? फिर बचते हम देख रही तू बचतो ना हम मगर तू मार दे भाई हाँ ये तो सर फिर के तो होता तू मार दे धल्ला बिगड़ जातो तोरा ढल्ला बिगड़ जातो हम गुरु को ना मार दे तो फिर आप सब रिश्ता तोड़ छोड़ तो जातो देखी पंचायत बता के हम तो कथी पंचायत टिकट जत्ते तू मूर्खई धंधा तू करी जा ना सब मूर्खई तोरा घुसार देबो हम हमरे हां तो तोरा कथी बैठ हमने फिर बात कर ताकत देख विचार आधा दे हम पहले फाट अब ना दे तो कहले फाट अब कथी के फाट फाट हम कुछो ना फटतो। हम उतना बड़े घर में तू इतना बड़े घर में यदि इतना बड़ के घर में रहबा तो कते बड़ के घर में कत जाबा आधा हमारा हिस्सा है कि ना है कथी के हिस्सा तो आधा जान छो तोरी आधा आधा जान पड़े तो चल तो मार दे तो समझ के बात हम मार दे हम छोड़ दो छोड़ हम दो। समझ के बात कर दूर के नाम मार दे तो फेर की तू मार देबो तो हाँ। तोरा लिखल तोरा घर में खून कर देबो हम खून हाँ। ना करे ना खून देखी ना क्या हो छी खून तोरा भाई छो लबरा ये को लाठी के भात हम तो कथी के लाठी अब ये तो चढ़ा ले से पुतो के सब सीमेंट से फाड़ी लाओ कुछो है ना कि ना? फाड़ी लाओ। आई हमरा ना कर बिहान तो करतो तोरा ख्याल सरकार करिए। बिगड़ गेलो जब हम घर से हाँ। निकल गेली वाडा कार्यालय में जे गेली चाहे जिला में चल गेली तो तू सब आके बेरी बेरी जैसे हमरा पुतो के धमकिया बिछा ई तरकारी लाबा तो नून लाबा तो मिर्चाई लाबा तो तोरे यहाँ कमा लो धलो ठिका ला लो तो कमाल है हमार कमाई ले हमर कमाल है आ तू कमाई से कहां धरी छा हम अपना बुद्धि से कमाई छी तो अपना बुद्धि से कमाई तब छे 10 गांव न 4 बिसिया तोरा से हमरा- पूरा गा तो अब दुनु हमरे बदौलत से नेता मुंह रंग देबो दुनु के याद हमरे ऊपर नेता छे कथी दोनों के बोलू मुंह रंग देबो हां रंगाबे का सो देखिए। तू सुनलो कि कथी कहै छै मार ला आप तू निकल सर तोरा बीच में बोले का कारण हो हम दोनों भाई में फंसा हम कथी हम दोनों भाई में फंसा भी ना झगड़ा लगा के दाल गली छुरे ना ये पुतो हो तो पुतो ना तो ना तो पुतौ ना नहीं तो किसो चढ़ दे ऊपरी मुंह है बेटा के ओ, सुन ला पहले वो तो खरिया तक लाठी बाबू से ए, लाठी तो ऊपर समझ गए ऐसा मार के कज के मार के अगर बेटा के तो नहीं आ तो अरे फाड़ हम फाड़ था अभी तो कल्याण कर देले तो आ रही तो तू दम धरा तू हां तो फाड़ आ था रही बेटा तो तू देख ले तोरा की करी छ याद है फाड़ ये कुछो ना फंस रहा केना ना फटवे ये इतना बड़ हम कहे जो हम उतना बड़े घर में हम ना रहो फाड़ था कुछो ना फंस जा हम कहे जी भाई हमर नेता बन गए हां तो नेता अब हमें सब कुछ के हमें अब सुख मिल मिल तोरे लखा छी हम कहे जी हमर भाई क्षेत्र में जो हर से लिख रहते थे ना तोरा भेजो हम हर ठेर से नेता बनी हां तो नेता ना छी तो कथी नहीं हमरे बदौलत ना ए चुपा के हम तोरा बदौलत हम अपना नहीं, नहीं, सब चुपा बोली ना। कि तोरा अथी बदौलत से हमरा बदौलत से ई कहां जानी कहलक न पढ़े तू तो कहां से रहते रे सब ढोल पानी में चली गेलो पढ़ली तब न पढ़ली सब ढोल पानी में चली गेलो रहती तो तो ढेउआ दे तब ना बेटा पढ़ाना ला देखियो केना तो पढ़ा पढ़ाबे छी कि वहना ते भाषण तोरा चले। सब उठा के ना लियाल छे कथी उठा के देखे छे ना ज्ञान सुन हां हम कहे छी आओ आई तोरा हम ये बात कहे छु समझा के कहे छु कि हम परिवार तिलका वाली चल गेली नहीं रहा हां आई वो तो तू बुझी छै तो चल गेल तो कथी अब भगे दाल तरकारी कम गेले न है कोनो करे बोला तो हम बेटा चलिए गेली मांगिए लेलकै तो वो ओकरा याद दे दे ओकरा बुझे के चाहे कि हमर सास नहीं घरे हमर सास नहीं घरे तो तरकारी उकारी न होती कहले आ जब ओकरा मांगे चल गेलै तो ओकरा ये एक रति दे दीती अपन एक खाली चुटकी नून न देतो फिर एक मूर्ख हां एक चुटकी नून तक न देतो एक हम कहै छियो हां अरे पढ़ लो के यह संस्कार हो कथी के संस्कार है पहले नेता बन के यह संस्कार हम तोरा अपन पास सब धन तोरा दे दियो तो हम इस बड़का संस्कार वाला भग एक कल तरकारी दे दे तो धान का? गेली काय हम ये खोजे। तो सुकार क्षेत्र से ना भेल है एगो तरकारी न जोड़ी छ तू संस्कार हमर खोजेला तरकारी का चाहिए हाँ। तू आबे दही तू हमरा परिवार के तिलका वाली के तोरा पुतौ के झोंटा खा के ना लीली बीर कल को तो फेर की अब पूरा क्लियर ये ना तू बात कर तो ये ना का वाली के बात हाँ आबेन तो क्या हम न चला, चला, कंकरी तुमने भगा ढके के। चीर देले तो फिर तो अपना भौजा के चीनी चिकनी चीनी चिकनी ना चीनी छिए हाय हमरी बेर हम अपने से भी हमरे पर फानिया ले करो तो फानिया ले भेली कहां पे कर तू टुकरी छोड़ दो तू छोड़ दो टुकरी कर झगड़ा कत करती रे ए छोड़ दे झगड़ा कत करती हूँ। छोड़ दे साले छोड़ ना भाई तो एक रहा हम पर भाई एक से हम पर छबी ना ए फरछा एक जरा बस पोती में खेला
गोदी में खेले गोदे सब अथी ए तब धिया पुता रे तब तू गोदी में खेला ऐसा लेती हो तब अब पढ़ा लिखा के ये अथी कर दिए संतान। अच्छा एक रात पुताव को चढ़ाबे ऊपरी मुंह चढ़ाबी छी ना निमन बात कर ई लगा कि जाकर तू ना मांगे लो बिहान दोसर मांगे तो परसों तेसर मांगे भोट टोला तरकारी बैठते रहती तो दोसर तेसर तो ना है वो केना ना है लेके दोसर तेसर तो कथी फिर बात में तू कमाए छ तो बस अपना बस बेटा के दे छ पुतौ के खींच हमरा आगू बात में एक आगू में बचे हमरा आगू में ना बचे हाँ। प्रधानमंत्री है के प्रधानमंत्री ए, का लाठी सोच संभाल के बात करा नो तू अरे। करा लाठी के छोटी छ तो कल हमरा पे बात छौ तो बचतो ना बाजी छौ हमरा पे कल तू चुपचाप जा हम जब हां तोरा प्रेसिडेंट बता दे हानियल कह के छोड़बो मम्मी क्या बोलते तब फैसला होती रहा हां जा तू जो तोरा बुझा मम्मी छुबै के ना। जा डाक ला चिकला कह दे याद तो हमरा आगू में ना बचतो तू एकरा आगू में आबे छौ हाँ। करे तोरा कोन बचतो तो मार लागे तो हमरा हाथ से वो गेलो तोरा से तरकारी मांगे हम बेटा के तरकारी मांगे आसन करे अभी हमरा उल्टे जैसे उल्टे चोट हमर हक के है। डांटे हाँ कि हमर मांगे हां हां के तू तोरा से हम जेठ छियो कि छोट छियो मैं तो हमें भाबो तो सब कुछ दे रहला तोरा से जेठ छियो हम की छोट छोट तो छोट छियो तो तू हमरा ला मांगे कि हम तोरा ला जबो मांगे हम तोरा ले मांगे तोरा शर्म होबो के चाहिए तोरा ले मांगे लोको सुन तो हंसतो तोरा मंत्री बना दिलियो प्रधानमंत्री बना दिलियो हम जे कुछ बोले नहीं गेली हम अपना क्षमता से बनली ना हमरा तो अपना क्षमता से। है ओते के देवला हमर चाप लागल हमर मोटे मोटे बकली हम मोटरसाइकिल के तेल जरा के गांव गांव हाँ। घूमली हम तू हां तब अपने ढुआ से तो केकरा ढुआ फिर बच बचू बाज न सके चुप रह तू कने तू ना तू बोला बाज न सके हम दोनों भाई में हो सीधे तू करना जोर लगबै छ हम दोनों भाई में हो तू क्या बात बोला सब झगड़ा में जेरी ए ए तू ओकरा के नहीं जट तू कर तो कर हम जोर मुंह लगा पिछो तू चुपचाप रह ना तू हां तो ओने का मुंह बंद करके रख दो एकरा हम ऐसे थी कान फाड़ अबे हम- जमीन फाड़ लेते अब तिलका वाली आती तो टिक्की उखाड़ ले हां तो टिकी उखाड़ ले तू देख देख हम जा छियो हां तू जा ना जाओ के समझा ले हां जा ना तो सर के सब के कुटी कुटी काट के फेंक कुटी कुटी कट हाँ। देखले छौ खून केहन होय छै हाँ हम हमरा सर के झूलते रह जाबा हम तो न सोचे थाना तो मार लाठी से हाँ, जा जा चल काट हाँ, जा ना तू जा तोरा हम दिखा दे जा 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 अच्छा, तू छोड़ जा। दो। तू तोरा तो तक की सही हो है, सब पूरा तू हो देखिया गया। देखा तू हां मैं जो तरकारी लगी हमरा झगड़ा साले बनिए नेता बहरा कहिए कि हम नेता छी यो घर में न समटाइए मैं जो तरकारी लगी पुतौ झगड़ा करी छै छोड़ दो भाई छोड़ दो ये कथी छोड़ दिया ना ये हन कहीं संस्कार भेले या छोड़ दो। है पढ़ा लिखा के हम जो अथी बना देली यही लागी तो छोड़ है आज देखी त केते भागे हमरा अथी कल कई आई कन्या एने सुना एने आवा ना हाँ कोई तो कुछो मांगे इतना बड़ के किरकिरी न दिया कुछो केकरो दाल न गले छै समझला कौन कौन ढंग से केना केना झूठ साच बोल के हम लबै छियो घर में से तो हम ही जल छै आ ऊ अभी छो दादागिरी करे तो हम कहाँ दे छी ऐसे तरकारी मांगे ला सब दिन आवे छै वैसे हम उन्हें दिली के उहे पर कलहा जैसे तोरा इन बराबर चल अबै छो बुझला के ना भूलियो के न दिया इतना ना कोई तो मांगे तो बिना पूछल केकरो न कुछो दिया चाहे जे हो जाए जे करे के ओकरा करते आ जमीन कथी फाट के हमरा देखत हमरा जमीन पड़ते ओकरा तो हम चाही तो मैं से उड़ा के देबे भेज देबी के वो चपेट में रहती जेल में जैसे घी खिचड़ी खाए हाँ बुझला अल्लाह खाना पानी लबा खाना परसा खाऊ लेट हुए हमरा फिर जाके ऑफिस में